అవి అద్దురా బాబు అట్లా ఉన్నాయి ఆల్రెడీ ఇస్తాడు అట్లా పోయి మరి నేను చెప్తే अतः कलशाराधनं कृत्वा कलशशम्भुके विष्णुकण्ठे रुद्रो समस्त्रिता मूले तत्र ब्रह्ममध्यैर्मातृगुणास्त्रिता कुक्षोतु सागर सर्वे सप्तद्वीपो वसुन्धर ऋग्वेद यजुर्वेदो साम्यवेदो अथर्वण अंगत्वेदो सर्वकलशाम्बुसमास्त्रिता आयान्ति देवतां पूजर्तं भरताक्षायकारका आकर्षयकसुधावते पवित्रते परसच्यते उक्तैर्यज्ञे समर्थता आपो भाइरतं सर्वा विश्वाभूतन्नाप प्राणाभापि पशवापनभापि वृतामापो सम्भ्राणाप विराडापो स्वराडापो वश्यन्धागङ्गशापो ज्योतिगुश्चापो युजुगशापो सत्यां सर्वदेवतमापो भूर्भुवस्वरेः गंगानि नीलकर्णकतुकुन तलपेन जलिकरुचुक धन्ये च यमुने चैव